राम राम सा, पहला भाग में आप देख्यो कि एक घर के बड़े बेटा पर कितनी जिम्मेदारियां आ जाए, कितना खर्चा आ जाए। कोई फीस को कहे, कोई इंश्योरेंस को कहे, कोई घर के खर्चो कहे, कोई झुमका को कहे, कोई मायरा को कहे। लेकिन अचानक के हुवे, काम धंधो ठप हो जाए, ठप होने के बाद वो प्रेशर में आ जाए। लेकिन ठाकुर जी आडा आवे और सारो खर्चो ऊपर ऊपर निकल जाए, नौकरी वापस लाग जाए। लेकिन नौकरी लागणा के सागे सागे बीने लुगाई की सीख भी लाग जाए और लुगाई बीने कहे कि आपणे अलग हो जाओ, आपां कितना दिन खर्चो पार घालस्यां, दोबारा इसी कंडीशन आ गई तो थारे की हो जैसी, मैं किंगे लागस्यूं। ई बात ने बेटो भी एग्री हो जाए और बाप कने वो अलग होण वास्ते जावे और बाप बीने अलग होण को कह भी देवे। अब आगे के होयो देखो। 2 दिन बाद। ए ठाकुर जी महाराज। भाई जी। अरे बाई तू? ले आव, आव, अंदर आव, अंदर आव। तो सुणे के बारे बाई आई है। अरे नणद बाई सा थे? आओ, आओ, अंदर आओ। चल, चल। और बता बाई, कियां है? ठीक हूँ भाई जी, मैं यां कहती 5-6 दिन बाद टिकण आसूं, बी घर आ जासूं की? हाँ, आ जा, आपणे कोई लड़ाई थोड़ी होड़ी है। ठीक है भाई जी। हाँ, और बता बाई। और तो भाई जी, थे ओ काई काम करियो अलग होण आलो? अब मैं गलत हूँ तो बता बाई, मेरे कन दूसरो रास्तो भी तो कोनी हो। सही है। और फेर बाई सा, बापूजी ने, देवर जी ने भी तो सोचणो चाहिए कि एकलो आदमी कत्ते ही पार घालसी। चुप, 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 चुप। थारो बाप कमातो होसी ई उम्र में, थारो बाप कमातो होसी ई उम्र में, कमातो होसी ई उम्र में, कमातो होसी ई उम्र में, कमातो होसी ई उम्र में। थारा छोटा भाई करता होगा पढ़ाई रे सागे चाय री दुकान में काम, है नी? थारा छोटा भाई करता होगा पढ़ाई रे सागे चाय री दुकान में काम, है नी? दुकान में काम, है नी? दुकान में काम, है नी? नणद बाई सा। एक शब्द और ना बोले भाभी। क्योंकि आज अठे नणद नहीं, एक बेन आई है। क्योंकि आज अठे नणद नहीं, एक बेन आई है। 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 और बा सिर्फ आपरे भाई हूँ बात करण आई है, भाभी हूँ नहीं। ए बाई, काई हो गयो थारे? क्यां भी जोश खा रही है? क्यों नहीं खाऊं जोश? हंसतो खेलतो परिवार टूट गयो, थे को जोश ना खां? तो परिवार आ थोड़ी तोड़ियो है। तो और कुण तोड़ियो? थे नो ज्ञान भाभी तो दियो। हाँ, माँ रो फोन आयो मारे खने। और बतायो मने के भाई अलग हो गयो। और जद मैं पूछ्यो काई बात है, अलग क्यों हो गया, जण माँ बतायो के थारे भाई ने थारी भाभी अलग होणे रो ज्ञान दियो है। और इमें कोई झूठ नहीं है भाई, माँ आपरे काना हूँ सुणियो है। मतलब? मतलब मैं आ कोनी कह रही हूँ कि बे थारे बरोबर कमावे, पर सब्जी वाला ही कोई देवे तो स्याणो, थारे कितो सारो लागे। तो मतलब मैं बाने जार कहूँ के थे भी मारे सागे बरोबर कमाओ? हाँ, और जे आ नहीं कह सको तो आ कह दो कि माऊ सगळा रा खर्चा पार पड़े कोनी तो म्हे अलग होस्यां। तो बताओ अबे, कुण तोड़्यो परिवार? चलो मैं तोड़्यो, पण मैं गलत काई करियो नणद बाई सा? गलत के करियो? हाँ, आज यांरो धंधो चौपट हो गयो, ए टेंशन में फिरिया। अच्छा। अच्छा क्यांगी, ओ तो भलो होयो भगवान को कि एक ही दिन में गाड़ी सेट होगी, नहीं जे ने कोई उल्टो सुल्टो कदम उठा लेता तो मैं किंगे लागती। अच्छा, बाकी थे काई कियो, भलो केरो होयो? भगवान को। भगवान रे तो थे ठोकर मार के आ गया, तो भलो कियां होसी? ठोकर मार के आ गया? हाँ, और के तो। अरे बाई, तू कहणो काई चावे है? अब आएगा मजा। बात है नी बी दिन की है भाई जी, जद थारो धंधो चौपट होयो और थे शाम रा घरे आया। तू कदी खाली हाथ घरे आवे कोनी के तो। आज इत्ता सालां में मेरो बेटो पहली बार खाली हाथ घरे, और वो भी चुपचाप बड़्यो, नी जणा हमेशा तो हंसतो खेलतो बड़े, पिया जी थारी मैं कोन मानूं और फलाण। है तो कीं न कीं रोलो रॉकेट सिंह। थोड़ी देर बाद। श्याणो सुणो के। हाँ। श्याणो, बीरो तो काम धंधो खत्म हो गयो। हैं? हैं नहीं, हाँ। वो अबार बीनणी ने बतायो जण म्हारे कानां में पड़ी। मामलो गड़बड़ हो गयो है। के होयो? धंधो गयो श्याणी। धंधो गयो मतलब? पार्टनर सागे बातचीत होगी, वो कहे थारो हिसाब कर ले, फ्री हो। ओहो, मैं समझ तो गयो, घर में बड़्यो बी टेम ही। अब श्याणो छोरो टेंशन में कीं कर नी लेवे। ना ना, कीं कोन करे, चिंता ना कर तू। श्याणो, थे बिने कह दो कि आपणे खर्चा कोई जरूरी कोनी, बस तू आपरी ध्यान राखिए। अरे इयां कियां बिने ज्यादा दुख होसी। ज्यादा दुख? हाँ, बिने इयां कियां लागसी कि बींगे कारण घरकां की सारां की खुशियां खत्म होगी, जण वो ज्यादा डिप्रेशन में जाई। तो श्याणो फेर? फेर श्याणी, काम एकदम दिल स्यूं और स्टाइल स्यूं करणो पड़सी। जियां की? जियां की आपां मायत हां, आपां आपणी औलाद वास्ते के कर सकां, खर्चो कम कर सकां या बंद कर सकां, तो तू सबसे पहला तो आपणी बेटी ने फोन कर और बीने कह कि भाया को तेरे कने फोन आवे नी, तो बीने या कह दी कि हाँ, आ बात सही है कि म्हारे ससुर जी मायरे आली रीत उठा दी। हैं? मायरे की रीत उठा दी? हाँ, बीने आपां काल कह देसां कि सगो जी को फोन आयो है, बे मायरे आली रीत उठा दी, मायरो अब लेवे कोनी, खाली रुपयो नारेली लेसी। तो बीने या लागसी, वाह, क्या बात, ऑटोमेटिक काम बण गयो आपणो तो, थोड़ो प्रेशर बींगे ऊपर कम होसी। ठीक है श्याणो। हाँ, और वो छोटियो कठे है? मांय पढ़े है। बुला बीने, बुला। हाँ। गोलियां, ओ गोलियां। हाँ माँ। हाँ माँ। देख बेटा, आपणे सागे आ बात होगी है। अबे बापू? अब बेटा तू कोई इसी सेटिंग कर के काल आ कार है नी आपणी, आ तो ले जा तू कॉलेज और तेरे भाई ने दे दे मोटरसाइकिल, कोई सेटिंग कर इसी। ठीक है बापू, ले जाऊं। हाँ, और फेर तू कोई इसो बहानो लगा, इसो काम बता कि थारो भायो तने इयां कह दे के कार तू बेच दे। ठीक है बापू, कर दूं। हाँ, और फेर कार बेचणूं जिका पैसा आसी नी, बां सूं आपणो 2-3 महीना घर चाल जैसी, और वो घर के कानी सूं एकदम टेंशन फ्री हो जैसी घर खर्चे सूं। हाँ, और ध्यान नी पड़े तेरे भाई ने, ठीक है? ठीक है बापू। श्याणो, थे ध्यान राख्या, छोरे के कीं नहीं हुवे। कीं कोनी होवे, टेंशन ना ले। होवे जद है, जद आदमी को विकट परिस्थिति में कोई साथ नी देवे। आपां तो साथ देवण लाग रिया हां, आपां इने घर सूं एकदम फ्री कर देसां, कोई टेंशन कोनी राखां। और जद आदमी घर की टेंशन सूं फ्री होवे नी, तो बारे की तो सारी सेटिंग वो मती कर दे। यार बे कवा के म्हे तो मायरे री रीत उठा दी, म्हे तो मायरा में खाली रुपयो नारियल लेस्यां। मतलब कंपनी 4 लाख देवे ई कंडीशन में गाड़ी का? बोलो अबे, देओ जवाब। तो मैं जब छोड़ के आयो, तो बापू ये सब चीजां, ये सब बातां मने बताई क्यों कोनी? कह्यो मैं बापू ने कि थे ना सब बात नी भाई ने बताणी चाहिए थी। फिर के कियो बापू? तो बापू मने बोल्या। पहली बात तो आ के वो म्हारो कोई रिश्तेदार कोनी, पड़ोसी कोनी, दोस्त कोनी, म्हारो जामेड़ो है, म्हारी औलाद है। और औलाद खातर तो मायत सारी उम्र कीं ना कीं करता ही आवे है, जणे बीने के बताणो पड़्यो और के जताणो पड़्यो और के गिणाणो पड़्यो है कि मैं तेरे खातर के कर्यो, के नी कर्यो। और फेर बीने बता देतो तो के ठा वो रुक भी जातो, सागे भी रह लेतो। पर मायत कोई औलाद ने एहसान दिखा के रोक्यो तो फिर के रोक्यो? ई नाम तो वो छोड़ के उठ गयो तो ज्यादा बढ़िया रह्यो लाडी। नहीं जणा म्हाने रात ने नींद कोनी आती कि मैं म्हारे बेटा ने एहसान दिखा के रोक्यो, मैं म्हारे बेटा ने काम बता के रोक्यो। अरे काम बता के रोकणो तो फेर बे रिश्ता, नाता, प्रेम, प्यार, भाई भाई को प्यार, माँ बेटा को प्यार, बाप बेटा को प्यार कठे गया? ई वास्ते में बिने जाण दियो बेटा, क्योंकि सागे रहणो मजो तो दिल स्यूं है, इयां एक दूसरा के एहसानां नीचे दब के को रहणो नी। बताओ अबे, एके खानी तो केवो कि भगवान रो भलो होवे और एके खानी भगवान ने ठोकर मार आयो, दे। आ तो बहुत बड़ी गलती होगी। सही में नणद बाई सा, मैं तो भगवान के ठोकर मार के आ गया। टिकण आओ नी जद आ जिया बठे। और भाभी थे। हाँ नणद बाई सा। गलत करियो है थे, याद राखिया म्हारी बात। बाई। बोलो। चाल माँ बापूजी कन चाल, म्हे अब सागे ही रहसां सगळा, चाल तू। कोई फायदो कोनी। क्यों? मैं केयो बापू ने सागे रहणे रो। देखी, तू जावे तो है बिंगे घरे, और मने आ भी ध्यान में है कि तेरे सुनाणे की मन में है, पर एक बात ध्यान कर ली, मैं कोई भी कंडीशन में अब बाने सागे कोनी राखूंगा। पर क्यों बापू? भाई बात बिना एहसान गिणा के सागे राख्यो तो फेर के राख्यो? अरे पड़ोसी थोड़ी है, बेटो है मेरो, दुख कोनी होएगा मने? तो भाई हूँ माफी मांग लूं बापू। कोई फायदो कोनी, मैं वो भी केयो बापू ने। अगर भाईजी माफी मांगे तो भी? हाँ, भले ही मेरो छोरो कितना ही नाक रगड़े अठे, मैं सागे कोनी रहूं अब। तो भाई, तू मना नी बापूजी ने, तू मना सके। ले चाल चाल आजा, ले चाल चाल आजा, ले चाल चाल आजा, ले चाल चाल आजा। माँ बापू थे? बापू थे? हाँ मैं। ले आजा घर चालां। पर बापू थे तो कहता। कि ओ कितनी माफी मांग ले, मैं सागे कोनी राखूं। आई तो? हाँ। पर मैं आ तो कोनी कही नी कि जिको गुनाह कर्यो है वो माफी मांगे तो भी सागे कोनी राखूं, आ तो कोनी कही। मतलब? मतलब वो गुनाह मैं करियो है। मैं जाणे अनजाणे में थारा कान भर दिया और मैं बापूजी सूं माफी मांग ली। और भाभी थे? हाँ नणद बाई सा। गलत करियो है थे, याद राखिया म्हारी बात। हेलो। बापूजी, मने माफ कर दो, मने म्हारी गलती रो एहसास हो गयो। अरे बीनणी बेटा, के बात होई? बात बहुत कुछ होगी बापूजी, मैं स्वार्थी बन गई। मेरे हूँ गलती होगी बापूजी, म्हाने सागे राख लो। तू रुक बेटा, मैं आवां बठी। और बापूजी, मैं सबके सामने एक बार थाऊं फेर माफी मांगू। ना ना बीनणी बेटा, तू माफी मत मांग, तू सोगन खा। सोगन खाऊं? की बापूजी? तू सोगन खा बेटा, और थे सगळा भी सोगन खाओ और आपां सगळा भी सोगन खावां कि जिका ने खुशी खुशी परिवार के सागे रहणो है, वो परिवार में कदी भी दिमाग को उपयोग कोनी करेगो, हमेशा दिल सूं काम लेवेगो। हाँ, परिवार के अंदर अगर कोई भी सदस्य, छोटो छोटो, मोटो मोटो, कोई भी बात ने अगर हळको सो भी दिमाग को सोच गयो नी, तो समझो वो परिवार बठे ही बिखर गयो। और जब बी जगह वो सदस्य दिल सूं सोच गयो, तो समझो वो परिवार सागे रह गयो, संवर गयो। और आपणे हंसता खेलता परिवार में आ ई होई, सब एक दूसरा प्रति दिल सूं सोचण आळा है। तेरो जियां ही काम धंधो बंद होयो, तो सगळा सगळा 1 मिनट में तेरे सागे हो गया और तेरी गाड़ी 2 दिन में पटरी पर आगी। पर जियां ही पटरी पर आई नी बेटा, बीनणी हूं थोड़ी सी गलती होगी कि बा दिमाग सूं सोचगी बी जगह पर, और आ सोचगी कि जे दोबारा इसी कंडीशन आगी तो। जे आप अब नहीं संभलिया और दोबारा इसी कंडीशन आगी और थे इसो बिसो कीं कदम उठा लियो तो मैं किंके लागस्यूं? और बठे सूं ही आपणो परिवार टूट गयो। ई वास्ते सोगन खाओ आज कि आज के बाद जब भी परिवार में रहस्यां तो हमेशा दिल सूं सोचस्यां एक दूसरा के प्रति, दिमाग सूं कोनी सोचां। और दिल सूं सोचस्यां तो कोई भी विकट परिस्थिति आ जो आपां 2 मिनट में पार पा लेसां। म्हे सगळा सोगन खावां। म्हे सगळा सोगन खावां। कि आज के बाद अगर परिवार में रहस्यां, कि आज के बाद अगर परिवार में रहस्यां, एक दूसरे के प्रति हमेशा दिल सूं सोचस्यां। एक दूसरे के प्रति हमेशा दिल सूं सोचस्यां। दिमाग को परिवार में कदी उपयोग ही कोनी करां। दिमाग को परिवार में कदी उपयोग ही कोनी करां। बापू जी, मैं सामान रख रहा हूँ। ठीक है, जा। थे आओ रे, तीनूं इन्नै आओ। अब आएगा मजा। थारे में सूं कदी कोई भी बीनणी ने कीं कह दियो, कोई तानो मार दियो कि थे म्हारा भाई का या म्हारा बेटा का कान भरिया, तो सोच लिया मेरे सूं ज्यादा बुरो कोई कोनी होसी। क्योंकि बा लाडी इतनी गलत कोनी है जितनी दिख री है। मतलब? मतलब बा अगर आपणे बेटा का कान भरिया है नी, तो मान के चालो बीरो कदी ओ टारगेट कोनी हो कि ओ परिवार टूटे। बीरो टारगेट ओ हो कि बींगे पति के बस की नी होवे कोई भी कंडीशन में। हाँ, जियां लाडी आपां आपणे बेटे की सोची नी, मायरे आळो सिस्टम बिठायो, गाड़ी बेचण आळो सिस्टम बिठायो, बी बा आपके पति की सोची। फर्क सिर्फ इतो ही हो कि बा थोड़ो दिमाग ऊं सोचगी और आपां दिल ऊं सोच गया। पर सोची आपणे बेटे की, और किरी को सोची नी। और जिसी बा गलती करी नी, बिसो बीने पछतावो भी है, बा माफी भी मांग ली। सही बात है श्याणो। ई वास्ते बा जित्ती दिख री है नी आज, बित्ती गलत कोनी है। तो ई बात ने है जठे ही भूल जिया, और कदी बीने तानो देणा ही भूल ना कर दिया। ओके।